कहना है केहू रोकिला पवले पापा विधि के बिना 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 लोवत बाटे कौन गरिया झर झर आंसुआ बहार लोवत बाटे कौन गरिया झर झर आंसुआ बहार लोवत बाटे कौन गरिया झर झर आंसुआ बहार। और इधर देखें आशीष कुमार आपके तरफ से अलंदा आपके तरफ से 21 रुपए से सम्मान छोड़ो में नमन मंदन अभिनंदन बा तुअरा बनोला पापा बेटा औरा बेटी के तुअरा बनोला पापा बेटा औरा बेटी के तुअरा बनोला पापा बेटा औरा बेटी के। और इधर देखिए पोती जी की तरफ से 21 रुपए से सम्मान है दुनियादारी हुआ हो। और इधर देखिए स्वर्गीय इंद्रदेव जी के भाई कंजय राम गोह की धरती से आपकी तरफ से 101 रुपए से सम्मान छोड़ो में नमन बा बंदन बा अभिनंदन बा कोटि कोटि प्रणाम बा। मोहसा बधाई पापा के कारा के देखी के और छोटी पुत्री सुमन कुमारी के तरफ से 21 रुपए से सम्मान नमन वंदन बा अभिनंदन बा। और इधर नाती ऋषु बबुआ की तरफ से 101 रुपए से सम्मान। बाबू आप जियो हजारों साल यही दुनियादारी है बाबू। तोलिए नु दिहलय पापा हमनी के बुआ तोलिए नु दिहलय पापा हमनी के बुआ और इधर देखिए बहादुरपुर की धरती से आयुष बाबू जोता हुए आपकी तरफ से 21 रुपए से सम्मान नमन बाबंदन बा अभिनंदन बा। तोड़िए नु तिहलय पापा हमनी के अरमान रोवत बाटे कौन गोरिया रोवत बाटे कौन गोरिया झर झर आंसुआ बहार रोवत बाटे कौन गोरिया झर झर आंसुआ बहार रोवत बाटे कौन गोरिया झर झर आंसुआ बहार। प्रमादड़िए बड़ी पुत्री आरती जी की तरफ से पुनः 21 रुपए से सम्मान छोड़ो में नमन बाबंदन बाबनंदन बा लेकिन कहे के बाद और ये चापक की धरती से शंकर भैया के दोस्त आपकी तरफ से 21 रुपए से सम्मान छोड़ो में नमन बंदन।